ले, तुंहरे हिसाब से दुर्गा माता के बढ़िया असन मूर्ति ल छांटेंव गा। त तुमन ह इहाँ बघवा के दांत ल गने बर आहो रे? नहीं गा, सियान मन के पसंद ह बहुत अच्छा होथे कथे ना, तेकर सेती कहत हंव। हव गा, हमन सियान मन के बात ल धर के चलथन त हमला बढ़िया लगथे। ले ठीक हे त रे बाबू हो, हमन ह दुर्गा माता के मूर्ति छांट के रखत हन, तब घर ले जाव कहाँ जाहू तेन। हाँ ठीक हे ना भैया, हमन 10 मिनट में आवत हन। चल तो कका, मस्त बघवा ह राक्षस ल ककोनत रहिथे ना, तइसने वाला मूर्ति लेगबो हमर गाँव में। हाँ भतीज, मस्त दुर्गा मैया विकराल रूप में दिखना चाहिए, वइसने वाला लेगबो। ले त आघू डहर चलो, वहाँ बढ़िया बढ़िया दुर्गा माता हवे। तैं ह ये डहर काबर लाहस रे टुरा, मस्त दुर्गा माता के मूर्ति मन ल देखत रहेन। अबे त अतका दूरिहा आहन त एक प्लेट नाश्ता नइ करबो होटल में रे? त सियान मन ल घलो एक एक प्लेट नाश्ता खा लो कि कहिते त काय हो जातिस रे? घरो घर चंदा मांगे बर हमन गे हन अउ नाश्ता पानी सियान मन ल खवाबो रे? तोर असन निर्दयी चोलक मनखे में ह आज ले नइ देखे रहेंव रे भोभला। ये दे अब निर्दयी चोलक मनखे ल देख डरेस नहीं, चल चल चुपचाप होटल चल, सारा पैसा ल धरे त हुसियारी मारत हे। अच्छा, यही सब करने आए थे यहाँ पर ना रे?